পায়ে দিতে হবে, পায়ে দিতে হবে। Three cheers for Tornok, hip hip. Three cheers for Tornok, hip hip. আজকে 20 মার্চ আমার ছোট ভাইয়ের একমাত্র ছেলে তুর্নক বর্মন তার পৈতে, ঠিক আছে। তো ছোটবেলা থেকে খুব ভালোবাসতাম। ওর ডাক নাম হচ্ছে বিচ্ছু। কারণ হচ্ছে বিচ্ছুর কারণ একটা ইয়ে আছে, কারণ আছে। ও ছোটোবেলায় খুব বদমাশি করতো, খুব প্রচণ্ড দুরন্ত ছিল, প্রচণ্ড, খুব মারও খেত মায়ের কাছে, খুব বকাও খেত। আমরা ওকে বাঁচাতাম, আমার পিছনে লুকিয়ে আসতো, লুকিয়ে পড়তো মা খাওয়া ভয়। যাই হোক, এখন মোটামুটি একটু শান্ত টাইপের হয়েছে, বাট সেই দুষ্টুমিটা কিছুটা হলেও রয়েছে। তো ভালো একটু ড্যান্স ফ্যান্সে পছন্দ করে, একটু নাচতে ভালোবাসে। তো ও বাবা ওকে নাচেও ভর্তি করেছে, মোটামুটি নাচতে পারে, ওর একটা শখ হয়ে গেছে নাচার, চেষ্টা করে নাচ করার, ভালো একটা নাচ করার চেষ্টা করে, কিন্তু করে। আলমর মেজমা আমার ছোটবেলা থেকে খুব দুষ্টুমি করতো, মানে এটা ওটা ভাঙতো, এর করতো, দুষ্টামি করতো। তারপর থেকে আমার শাশুড়ি বেঁচে ছিল, যেহেতু খুব দুষ্টুমি করতো বলে ওকে বিচ্ছু বিচ্ছু বলার পর থেকে ওর নামটা বিচ্ছু। আর ও আমাদের সব থেকে আদরের, সবার ছোট। তারপর থেকে ওই বিচ্ছু নামটা আমিই দিয়েছিলাম প্রথমে। তো আমি স্বভাবতই সবার মধ্যে সব থেকে বড় দিদি, আমার দাপটটা সবসময় বেশি, কিন্তু আমি দিদি হিসেবে বড় দিদি কাউকে বকাঝকা করিনি। আর বিচ্ছুকে আমরা ওই ছোটবেলায় দেখেছি, বাট কম দেখেছি। আর ওর তো ফেভারিট খাবার জানিস তো কি ফেভারিট খাবার কি বলতো? চিকেন পকোড়া আঙুর। চিকেন পকোড়ার আঙুর। চিকেন পকোড়া আঙুর খেলে বিচ্ছুর আর কিচ্ছু চাই। আমি বিচ্ছুর মাসি হই, এটা বিচ্ছুর মেজমা, আমি এই মেজমার বোন, মাসি হই। তো বিচ্ছু ছোটবেলায় দেখেছি, খুব বেশি ওকে দেখিনি, যেটুকুনি দেখেছি ও খুব দুষ্টু ছিল, যার জন্য আমার দিদি আর ঠাকুমা দুজনে মিলেই ওকে বিচ্ছু নাম দেয়। আমরাও বিচ্ছুই ডাকি। ও একদম কিউট, একদম গোলু মলু, একদম বিচ্ছু, ওকে নামটার সাথে খুব শুট করে যে ও বিচ্ছু। When I was born, I was in this flat only. After I think 8 years onward, he shifts from Choroktala to this Joyashree Park in the least floor or at the bottom floor. So I talked with him and I introduced myself with him. Then we played with each together. I was very funny. He was sometimes angry, but also my good friend. হ্যাপি মোমেন্টস মানে প্রতি বছর ওর যে বার্থডেগুলো হয় সেগুলো সেলিব্রেশন করি। আমাদের যে মাদার্স ডে, ফাদার্স ডে সেগুলো হয়, চিলড্রেন্স ডে সেই সবগুলো পালন করা হয়। তারপর লকডাউনের সময় যখন জন্মদিনগুলো ছিল, আমরা তো কাউকে ইনভাইট করতেও পারিনি বা কোথাও বেরোতেও পারিনি, তখন ও সেই সবগুলো নিজের থেকেই আমাদের বার্থডে বা ওর বাবার, নিজের, আমরাও সেগুলো করেছি।
मन मंदिरा ते जाने ओ मन मंदिरा ते जाने उजळून घे ही साधका मन मंदिरा ते जाने उजळून घे ही साधका संवेदना संवेदना संवादे सहवेदना जपदाना मन मंदिरा ते जाने उजळून घे ही साधका मन मंदिरा तळहाताच्या रेषानी सहज सुखा का भोगी कोणी तळहाताच्या रेषानी सहज सुखा का भोगी कोणी स्वयं प्रकाशी तू तारा चैतन्याचा गाभारा भर पंखातून स्वप्न उद्याचे झेप घेरे पाखरा उजळून घे साधका मन मंदिरा ते जाने उजळून घे ही साधका मन मंदिरा मन मंदिरा मन मंदिरा रणक्षुद्रघण्टानादाभिरामं जगत्ताण्डवो दण्डवत् पद्मतालं लसत्तुन्दिलाङ्गोपरिज्ञानहारं गणाधीशमीशानसोनं तमीडे त्वरित्वं सवीणालयो लासिवक्त्रं स्फुरच्चुण्डदण्डोलसत्तेजपूरं गलत्तर्पसौगन्ध्यलोलानिमानं गणाधीशमीशानसूनुं तमीडे प्रकाशज्जपारक्तरत्नप्रसून प्रवालप्रभातारुण ज्योतिरेकं प्रलम्बोदरं वक्रतुण्डैकदन्तं गणाधीशमीशानसूनुं तमीडे
कृपाकोमलोतारलीलावतारं कलाबिन्दुगं गीयते योगिवर्ये गणाधीशमीशानसूनुं तमीडे ईश नरेश परेश महेश विलेशय भूषण भो साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् उमया दिव्य सुमङ्गल विग्रहया लिङ्गित वामाङ्ग विभो साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् दूरीकुरु मामज्ञमनाथं दूरीकुरु मे दुरितं भो साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय सचराचर जनन स्थितिलय कारण भो साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् अन्तःकरण विशुद्धिं भक्तिं च त्वयि सतीं प्रदेहि विभो साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् करुणावरुणालय मयि दास उदासस्तवोचितो नहि भो साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय कैलासनिवास प्रमथ गणाधीश भूसुरार्चित भो साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् झनुतक झङ्किणु झनुतत्किटतक शब्दैर्नटसि महानट भो साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् धर्मस्थापन दक्ष द्रक्ष गुरो दक्ष यज्ञ शिक्षक भो साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः
चरणयुगम् भगवन् भर्गभयापह भूतपदे भूतिभूषिताङ्गविभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् सर्वदेव सर्वात्म सर्वदा दुर्गत गर्वहरण विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय सत्यं ज्ञानमनन्तम् वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु